रेड़कीअ जे नंढे ॻोठी अची देवरी ॾिसो सचे संतन जी। सचो सतराम संत सतराम धाम पूज रेड़की साहिब, जंहिंजो निर्माण अॼु खां लॻभॻि 200 साल पहिरें आदि सतगुरु साईं खोताराम साहिब जन जी अपार कृपा सां थियो। साईं जन नंढपुण खां ई ईश्वर भक्ति में मशगूल रहंदा हुआ, जो केतिरे ई वक़्त ताईं अखियुनि में नाम कुमारी लालाई ऐं अलस्ती रहंदी हुयनि। उन्ही मस्ती में ही पंहिंजे महबूब जो मुशाहिदो माणींदा हुया। अहिड़े मुशाहिदे माणण खां पोइ बेकरार थी प्रीतम जे प्यार में मस्त थी पवंदा हुआ। उन्हनि खां पोइ उन्ही गुलशन खे शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जन पंहिंजी ईश्वर भक्ति ऐं परोपकार सां उहा अमरता बख़्शी, जंहिंजी सुरहाण 100 सालनि खां पोइ अॼु बि सारी सृष्टि में महकी ऐं बहकी रही आहे। शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जन नंढपुण खां ई सच ॻाल्हाईंदड़, रहमदिल, बाझारा ऐं पंहिंजो मट पाण हुआ। जिथे इंसान ज़ात सां निहायत कुर्ब ऐं हमदर्दी हूंदी हुयनि, उते साईं जन जो गुगदामन, हैवाननि, पखी पसुनि ऐं हर जीव जंत सां प्यार हूंदो हुयो। खेनि पंहिंजे हथनि सां उन्हनि जी परघोर लहंदा हुआ। आदि सतगुरु साईं खोताराम साहिब जन जी असीम कृपा ऐं आदेश अनुसार रेड़की साहिब जी ही पवन पावन भूमि संत सतराम धाम रेड़की साहिब जे नाले सां प्रसिद्ध थी। जंहिं जाइ ते पहुचण सां ई ईअं लॻंदो आहे त ॼण असीं साक्षात सुर्गपुरी में पहुची उतां जो आनंद महसूस करण लॻंदा आहियूं। छा त ख़ूबसूरत नज़ारा ऐं मन मोहींदड़ बाग बागीचा, दुख भंजन सतराम सरोवर जो स्नान ऐं गुलो गुलज़ार सतराम पुरी, जंहिंजी संध्या हुजे या अमृत वेलो, संदन महिमा बयान करण जी लफ़्ज़नि खे ताक़त न आहे। इन्हीं पवित्र भूमि ते शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जन जी दसियल राह मूजिब अमर शहीद भगत कंवर राम साहिब, लालन जा लाल साईं चंदीराम साहिब, मिठड़ा बाबल साईं भगवान दास साहिब, दूल्हा दरवेश साईं कन्हैयालाल साहिब ऐं मौजूदा गादीसर हाज़िर स्वरूप साईं साधराम साहिब जन अॼु ताईं परोपकार, गरीबन जी भलाई, आयल मेहमाननि जो आदर सत्कार ऐं ॿियनि जे कम अचण जा कार्य निहायत ई कुशादा दिली सां कंदा पिया अचनि। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में रोज़ानो जेके नितनेम थींदा आहिनि, तंहिंमें अमृत वेले सुबुह जो 4 बजे पूजने डेवरी साहिबनि जो साक्षात दर्शन ऐं नाम जाप पिणु थींदो आहे। अमृत वेले सुबुह जो 5 बजे सचखंड द्वार पूज वॾी डेवरी साहिबनि ते राजा साईं विक्रमलाल साहिब पाण ऐं सॼी संगत सां गॾिजी ज्योतियूं जगाए वास धूप करे सचनि संतनि जी महिमा ॻाईंदा ऐं ध्यानु धराईंदा आहिनि। गॾोगॾु पखियुनि खे दाणो पाणी ऐं गौशाला में गांयुनि जी शेवा पिणु कई वेंदी आहे।
7:30 बजे पूज डेवरी साहिब में हाजिर स्वरूप साईं साधराम साहिब जन संगत सां मिली करे सचे साईं जो नाम ध्यान ऐं सतगुरनि जी शान में ज्योतिन वारी आरती साहब पुण जगाईंदा आहिनि। सचन संतन जी शान में भजन ॾोहिड़ा ॻाईंदे श्री अखंड धुनी साहिब जो जाप जपींदे सुखद मंत्र उचारे मालिक दर अरदास पुण कई वेंदी आहे। सभ खां आख़िर में सतराम चालीसा जो विर्द करे आयल संगत में प्रसाद हलायो वेंदो आहे। उन खां बाद हाज़िर स्वरूप साईं साधराम साहिब जन सचे साईं दर आयल प्रेमिन ऐं महिमाननि खे दर्शन ॾेई उन्हनि जी समस्याउनि ऐं शंकाउनि जो समाधान कंदा आहिनि। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में हर रोज़ जे नितनेम सां गॾु हर हफ़्ते विस्पतवार मल्हायो वेंदो आहे। उन्ही सां गॾोगॾु हर महीने में चंड खां पोइ ईंदड़ विस्पतवार खे साई विस्पतवार जे ॾींहुं तौरु मल्हायो वेंदो आहे। जीअं त शहनशाह सतगुरु साईं सतरामदास साहिब जन जो जनम ॾींहुं साई विस्पतवार हुजण करे उन्ही ॾींहुं खे मल्हाइण जी शुरूआत दूल्हा दरवेश साईं कन्यालाल साहिब जन शुरू कई, जेका अॼु ॾींहुं ताईं वॾे प्यार मोहबत ऐं उत्साह सां मल्हाई वेंदी आहे। साई विस्पत खां पोइ ईंदड़ विस्पतवार खे नामदान गुरुवार जंहिं शुभ ॾींहं ते किथां किथां खां आयल प्रेमी हाज़िर स्वरूप सतगुरु साईं साधराम साहिब जन खां नाम जी बख़्शिश वठी पंहिंजी अंतरात्मा खे उज्जवल करे पंहिंजो जीवन ठाहींदा आहिनि ऐं बाद में ईंदड़ विस्पतवार खे एकांतवास जो ॾींहुं करे मल्हायो वेंदो आहे, जंहिंमें सचे साईं जा प्यारा समूरो ॾींहुं मौन में रहंदे मालिक जो ध्यानु धरींदा आहिनि ऐं ईश्वर प्राप्ति लाइ जतन कंदा रहंदा आहिनि। इन्ही खां बाद महीने जे आख़िर ईंदड़ विस्पतवार खे नाम ध्यान गुरुवार करे मल्हायो वेंदो आहे। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में हर ईंदड़ ॾींहुं पूज डेवरी साहिब में हाज़िर स्वरूप साईं साधराम साहिब जन जे समक्ष प्रेमी प्यारा पंहिंजे बचड़नि जूं छठियूं, सालगिरह, मंगणियूं, रिंग सेरेमनी ऐं शादी विहांउ जहिड़ा सेलिब्रेशन करे पंहिंजो पाण खे भाग्यवान बणाईंदा आहिनि। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में हर साल सचे साईं जी अपार कृपा सां नए साल जी शुभ शुरूआत जे प्रोग्राम जो आयोजन कयो वेंदो आहे। हर साल 1 खां 25 जनवरी ताईं शहनशाह सतगुरु साईं सतरामदास साहिब जन जी
पुण्य तिथि वरसी साहिब जा मेला जेके हर ॻोठ ॻोठ शहर शहर समेत पूरी सिंध बलोचिस्तान सां गॾु पूरी दुनिया में मल्हाया वेंदा आहिनि। इन्हनि मेलनि जी समाप्ति ते जिथां किथां खां प्रेमी प्यारा सभु अची 25 जनवरी ते संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में मल्हाइजंदड़ महान मेले में शामिल थी पंहिंजो भाग बणाईंदा। सचे साईं जी रहमत के पाइण लाइ हर साल 1 जून खां SSD 40 साहिब जी शुरुआत थींदी आहे जेको जुलाई जे महीने में ईंदड़ गुरपूर्णिमा यानी गुरु पूजा जे ॾियारे ताईं हलंदो आहे। इन्ही दौरान सचे साईं जा श्रद्धालु पूरो साल पंहिंजे जीवन में नाम सिमरन जी पुख्तगी ऐं ज़िंदगी खे चङनि अमलनि ॾांहुं माइल करण लाइ सतगुरु जी शरण वठंदा आहिनि त जीअं मालिक जी रहमत सां नाम सिमरन ऐं नितनेम संदन आदत बणिजियो पवे। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में हर साल वॾा महान मेला लॻंदा आहिनि जंहिंमें शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जन जो जन्म ॾींहं जो मेलो जेको अक्टूबर जी 22 खां 25 ताईं ऐं अमर शहीद संत कंवरराम साहिब जन जो जन्म ॾींहं जो मेलो अप्रैल जी 10 खां 13 ताईं निहायती हर्ष व उल्लास ऐं श्रद्धा पूर्वक मल्हायो वेंदो आहे जंहिंमें पूरी दुनिया खां प्रेमी अची शिरकत कंदा आहिनि। इन्हीं मेलन खां अलावा हर साल धार्मिक त्यौहार जंहिंमें होली, ॾियारी, रक्षाबंधन, गोपाष्टमी, श्री कृष्ण जन्माष्टमी ऐं महाशिवरात्रि जा ॾींहं पिणु वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हाया वेंदा आहिनि। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में सभिनी ईंदड़ यात्रियुनि लाइ रहाइश ऐं खाधे पीते जो मुकमिल बंदोबस्त थियल हूंदो आहे जेको बग़ैर कंहिं चार्ज जे फ्री शेवा में मौजूद हूंदो आहे। जहिड़ो सुबुह सवेर खां लाॻीतो राति देर ताईं चांहि पाणी जो फ्री स्टॉल, पूज भंडार साहिब में सुबुह जो नाश्तो, मंझंदि जो भोजन ऐं राति जो भंडार साहिब में अनेक क़िस्मनि जा खाधा प्रसाद रूप में राति देर ताईं हलंदा रहनि था। हर ईंदड़ प्रेमी खे रिहाइश लाइ लेडीज़ ऐं जेंट्स एयर कंडीशन जनरल हॉल जंहिंमें बेड ऐं लॉकर जी सहूलियत पिणु मौजूदु हूंदी आहे ऐं जनरल वॉशरूम टॉयलेट जेके पिणु घणी तादाद में मौजूदु आहिनि जिथे ज़रूरत जूं चीज़ूं ऐं सियारे में गर्म पाणी जी सहूलियत बि मौजूदु हूंदी आहे। जॾहिं त फैमिली सां ईंदड़नि लाइ हिकु वॾी SSD हॉस्टल जंहिंमें हर कमरो अटैच बाथरूम हूंदो आहे जेके पिणु हर ईंदड़ उन्हनि यात्रियुनि लाइ फ्री शेवा में मुहैया कया वेंदा आहिनि जेके प्रेमी का बि बास बासींदा आहिनि उहा पूरी करण लाइ ट्रिको, पंजकड़ी, नवरातो या चालीहो रहण लाइ ईंदा आहिनि। उन्हनि खे बि मुकमल सहूलियत फराहम कई वेंदी आहे।
उन्हनि आयल यात्रियुनि जी सहूलियत लाइ SSD एक्सप्रेस फ्री सर्विस जी सहूलियत बि मौजूदु रहे थी, जेका पूज डेवरी साहिब संत कंवरराम पार्क खां सचखंड द्वार पूज वॾी डेवरी साहिबनि ताईं ऐं उतां वरी पूज डेवरी साहिब ॾांहुं वापसि मोटंदी आहे। यात्रियुनि जी सहूलियत लाइ संत कंवरराम पार्क में SSD शेवा सहयोग ऑफिस पिणु मौजूदु आहे, जिथे यात्रियुनि खे संत सतराम धाम मुतलिक़ मालूमात फ़राहम कई वेंदी आहे। प्रेमियुनि खे आस्थान ते हलंदड़ निर्माण कार्य, गौशाला ऐं भंडार साहिब में कंहिं बि क़िस्म जी शेवा या भेंट करणी हुजे त उते अर्पित कई वेंदी आहे। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में सचे साईं जी अपार कृपा सां सॼो साल निर्माण कार्य जा कम हलंदा रहनि था, जंहिंमें नयन हलंदड़ कमनि सां गॾोगॾु ठहियल समूरनि प्रोजेक्ट्स जी मेंटेनेंस जो कम बि मुसलसल हलंदो रहंदो आहे। आस्थान ते ईंदड़ संगत जी सहूलियत ऐं घुर्ज मूजिबि आस्थान ते SSD वाटर फिल्टर प्लांट, जंहिंजो पाणी समूरे आस्थान ते पीअण ऐं रध पचाव में इस्तेमालु कयो वेंदो आहे। SSD आइस फैक्ट्री, जंहिंजी बर्फ़ गर्मियुनि में पूरे आस्थान ते लॻल पाणी जे स्टॉलनि ते इस्तेमालु कई वेंदी आहे, ऐं SSD कोल्ड स्टोरेज, जिथे आस्थान ते इस्तेमाल में ईंदड़ खाधे पीते जी समूरियुनि शयुनि खे मौसमवार महफ़ूज़ कयो वेंदो आहे त जीअं उन्ही शयुनि जी क्वालिटी बरक़रार रखी सघे। पूज डेवरी साहिब संत कंवरराम पार्क खां सचखंड द्वार पूज वॾी डेवरी साहिबनि जे विच में ईंदड़ दरिया शाह ऐं रोड रस्तनि मथां क्रॉसिंग लाइ SSD फ्लाई ओवर ब्रिज जो शानदार निर्माण थियल आहे, जेको संत सतराम धाम जे ॿिन्ही हिस्सनि खे पाण में मिलाए थो। ईश्वर जी अपार कृपा सां ही ब्रिज जो तोहफ़ो, जंहिंजो निर्माण शहनशाह सतगुरु साईं सतरामदास साहिब जन जी 100 साला वरसी महोत्सव 2010 ईस्वी में थियो। संत सतराम धाम पूज रेड़की साहिब में एक सुंदर SSD गौशाला पिणु मौजूदु आहे, जंहिंमें गायुनि जी सार संभाल ऐं शेवा दिलि वजान सां कई वेंदी आहे। गौशाला में मिलंदड़ खीर मां आस्थान ते हलंदड़ चांहि स्टॉल, नाश्ते में मौसमवार ॾही, लस्सी ऐं ॿिया खीर जा आइटम पिणु तयारु करे संगत में हलाया वेंदा आहिनि। सचखंड द्वार पूज वॾी डेवरी साहिबनि जी पवन पावन भूमि ते हिकु विशाल SSD फार्म हाउस पिणु मौजूदु आहे, जंहिंमें क़िस्मनि क़िस्मनि जा गुल, हर क़िस्म जा फल फ्रूट जा वण ऐं केतिरनि ई क़िस्मनि जूं सब्जियूं पिणु राहियूं वेंदियूं आहिनि। उन्ही सभिनी शयुनि जो उपयोग आस्थान जे लाइ ई कयो वेंदो आहे। SSD फार्म हाउस ते कुदरती दरियाई पाणी सां गॾोगॾु हिकु सोलर एनर्जी ट्यूबवेल सिस्टम बि लॻल आहे,
जेको उन हरियाली ज़मीन जे पाणी जी ज़रूरत पूरी कंदो आहे। संत सतराम धाम पूज रेडकी साहिब में संत कंवरराम पार्क खां पूज वॾी डेवरी साहिबनि ताईं किलोमीटरनि में फैलियल रोड रस्ता, जिते ख़ूबसूरत डिज़ाइन में टपटाइल जो कमु थियल आहे, उते रोड जे ॿिन्ही तरफ़नि खां लॻल खजिन ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा वण टिण ऐं ॿूटा उन जी ख़ूबसूरती खे चार चंड लॻाए रहिया आहिनि। संत सतराम धाम पूज रेडकी साहिब में पूज डेवरी साहिब ऐं पूज वॾी डेवरी साहिबनि जे दर्शन सां गॾु SSD ऑडिटोरियम हॉल, SSD विश्राम घर, SSD हॉस्टल ब्लॉक, SSD जनरल हॉल्स, SSD भंडार साहिब लेडीज़ ऐं जेंट्स हॉल ऐं SSD नंगर सीधो प्रसाद हॉल जहिड़ियूं ख़ूबसूरत ऐं आलीशान इमारतूं पिणु ठहियल आहिनि, जेके आस्थान जी सोभ्या, शेवा ऐं सहूलतनि खे वधीक सुंदरता प्रदान करे रहियूं आहिनि। संत सतराम धाम पूज रेडकी साहिब जी समूरी एरिया खे रोशन ऐं पुरासाइश रखण लाइ, जिथे बिजली जी ज़रूरत खे पूरो करण लाइ वापडा खां अलावा अॼुकल्ह जी जदीद टेक्नोलॉजी सोलर एनर्जी पावर सिस्टम पिणु लॻायो वियो आहे, जेको आस्थान जी ज़रूरतुनि खे पूरो करण जी हिकु कोशिश आहे। संत सतराम धाम पूज रेडकी साहिब में सचखंड द्वार पूज वॾी डेवरी साहिबनि ते जन महान हस्तियुनि ऐं अवधूत दरवेशनि जूं समाधियूं डेवरी साहिब पिणु आहिनि। तन में मुख्य समाधियूं आदि सतगुरु साईं खोताराम साहिब, शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब, अमर शहीद संत कंवरराम साहिब, लालन जा लाल साईं चंदीराम साहिब, मिठड़े बाबल साईं भगवान दास साहिब, दूल्हा दरवेश सतगुरु साईं कन्यालाल साहिब जन खां अलावा साईं सहजराम साहिब, साईं सभागचंद साहिब, भाई गोविंदराम साहिब, साईं परमानंद साहिब, माता जेठीबाई पूज माता मीराबाई, साईं रूड़ाराम साहिब, भाई रंगलाराम साहिब, स्वामी गोसाई काशीगिर, स्वामी गोसाई गरीबगिर, साईं भजनलाल साहिब, साईं घनश्याम दास साहिब, पूज माई निर्मला देवी जन जूं समाधियूं पिणु विराजमान आहिनि। उते ई शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जन जी शहनशाहियत में हिकु संत सभा जो मन भाईंदड़ ऐं सुहानो नज़ारो पिणु पसण में ईंदो, जंहिंमें अमर शहीद संत कंवरराम साहिब, साईं चंदीराम साहिब, साईं भगवान दास साहिब, साईं कन्यालाल साहिब, साईं हरदास राम साहिब, साईं दीवान करमचंद साहिब, साईं गोविंदराम साहिब ऐं साईं आसूदाराम साहिब जन पिणु विराजमान आहिनि, जिथे सॼो ॾींहुं मौज बहारी लॻल रहे थी, जिथे सुबुह ऐं शाम जो सचे साईं जे हज़ूर ज्योतियुनि ॾीयनि ऐं मुख़्तलिफ़ धुननि जी श्रद्धांजलि ॾियण सां गॾोगॾु पूज भंडार साहिब जे प्रसाद जी तयारी ऐं ज़रूरतमंद ऐं घुर्जाउनि खे आस्थान खां ॿाहिरि किथे किथे वञी नंगर प्रसाद हलाए अचण जो कार्य पिणु हलंदो रहंदो आहे। संत सतराम धाम पूज रेडकी साहिब में थींदड़ अनेक क़िस्मनि जे परोपकार जे कार्यनि में SSD एजुकेशनल ऐं हेल्थ जूं सहूलतूं पिणु रहंदियूं आहिनि, जंहिंमें इलाइक़े जे केतिरनि ई शहरनि जा माण्हू अची फैज़ वठंदा आहिनि। आस्थान ते आयल यात्रियुनि जी सहूलत लाइ SSD महिमा स्टॉल, जिथे सचनि संतनि जूं तस्वीरूं पूज डेवरी साहिब ते भेंट करण लाइ चादर साहिब ऐं प्रसाद सां गॾु सचनि संतनि जा शब्द भॼन ऐं मेलनि जा रिकॉर्ड CD ऐं USB में भरियल मौजूदु मिलंदा आहिनि। आयल श्रद्धालुनि जी सहूलत लाइ SSD आशीष प्रसाद स्टॉल ते रहमत भरी रखिया धागो साहिब, अमृत साहिब ऐं धूणी साहिब पिणु फ्री शेवा में मिलंदियूं आहिनि।
भले सां भलाई इहा ई रीत संसार, हर हिक सां भलायूं करे सचे सतराम जी दरबार। जे प्यार भरी घड़ियुनि में पाण सभु गॾु थिया आहियूं, या जेको ॾिसे अचे साईं जो जीवन दर्शन, जेको हक़ीक़त में असांजो पंहिंजो जीवन दर्शन आहे, पंहिंजे जीवन खे बढ़ाइण जे लाइ आहे। उनजे लाइ जेको ॾिसे अचे साईं जे दर्शन लाइ आया आहियूं। दर्शन जो मक़सदु आहे उन दीप सां पंहिंजे दीप खे जॻाइण आया आहियूं, उन रोशनी सां पंहिंजो पाण खे रोशन करण आया आहियूं, उनजी रहमत सां पंहिंजो पाण खे थोरो बहितर करण आया आहियूं। तुंहिंजे नाम ध्यान शेवा सिमरन सां जुड़ी करे असां पंहिंजो पाण थोरो अॻिते वधायूं ऐं सचे साईं सां सदाई रोशन रहो। सो उन सचे साईं दर इहा ई अरदास त शायदि सभ जो अचणु ऐं इन संदेश खे पाइण जी रहमत बख़्शे, जीअं असां सदाई उनखे अॻिते वधी सघूं। ऐं इन जीवन दर्शन जे लाइ या जेको ही कुझु सॼो संदेश तव्हां ताईं पहुचाइण जे लाइ जेको डॉक्टर पामान संदसि साथियुनि सभिनी मिली करे कोशिशूं ऐं पंहिंजूं शेवाऊं अर्पण करे रहिया आहिनि। सो उनजे लाइ इहा ई आशीर्वाद त सदाई सुखिया सताबा रहनि। ऐं जेको तव्हां सभिनी लाइ इहो संदेश पहुचाइण जी कोशिशि रहिया आहिनि त जेको जेको इन सचे साईं जी रहमत खे पाए शायदि सदाई वधंदो वसंदो ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहे। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम। संत सतराम धाम पूज रेडकी साहिब जो डॉक्यूमेंट्री जो ही हिस्सो जेको अवां हाणे ॾिठो, जंहिंमें अद्भुत रहस्य समायल आहिनि, उहो हिस्सो ॾिसणु न विसारींदा ऐं पाण ॾिसी शेयर बि कंदा त जीअं हर ॾिसंदड़ माण्हू उन्ही मां फ़ाइदो लाभ हासिल करे सघे। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम। राम जो नालो आ, सचे सतराम जो नालो आ, राम जो नालो आ, सचे सतराम जो नालो आ। रड़की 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 साईं जे आ, रड़की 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 साईं जे, रड़की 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 साईं जे गाँव जो नालो आ, सचे सतराम जो नालो आ, सचे सतराम जो नालो आ। राम जो नालो आ, सचे सतराम जो नालो आ।